तोर भौजी ह ना बहुत फेमस हे जी, रील वीडियो बनाय रिहिस एक ठो इंस्टाग्राम में ना, ते ह वायरल हो गे हवय। कहाँ हस वो? कैसे, कल गे रहेव मेला देखे? हाँ, गे तो रहेन मेला देखे। बने वो तुमन मेला देखे पाए हा दोती। हमार घर वाला कल सुते रहिस, लेगिस नहीं मेला देखाए बर। हम कहे चल दे देखा ले कहिके तो सुत गे रिहिस ओही ह। ओला काय करबे, वो दारू पी के सुते रहिस हे भाई, अउ पैसा नहीं धरे रहे मेला देखे जाए बर। ओकर जेब के ला हेरे, तल हे ना, नोनी धर के लेगे घुमाए मेला। ठीकेच करे दोती, उसने मांगे रहते तो देतिस नहीं तोर घर वाला, वो पी पी के सुते रहिथे। अउ ओला कहिबे ना तो ओकर मेर कहाँ से कथे ते कल धर के रेंगते रेंगे। ठीक करे दोती। ले भाई, मैं जात हँव, मैं बाद में अभी कछु रांधे कूटे नहीं, वो सुते हे, वो उठही त मोला गारी दिही, कछु बनाए नहीं सकती। चल दे, चाली चुकरी करे के बाद में, हाँ भाई, बाद में बताबे कछु कुछु मोला। कैसे भात बना के रोटी जी? एहू कछु पूछे के बात हे जी? सुबह सुबह कोन भात खाथे? चुपचाप रोटी बना। हाँ, तो 15 दिन हो गे पिसान नहीं हे, जा पिसवा के लाबे त बना, हाँ। आज का दिन हे जी? आज तो मंगलवार हे। तोला पता नहीं हे का? मंगलवार के तो मैं रोटी खाबेच नहीं करँव जी। सही मा? हाँ, त अउ का, सही मा तो कहत हँव। लेकिन एक ठा तो दिक्कत हे जी। का दिक्कत हे? मंगलवार के महूँ साग भात नहीं रांधँव। केती मेर के पन्ना में लिखाय हे कि ते साग भात नहीं रांधस मंगलवार के? वही पन्ना में लिखाय हे, जब मंगलवार के तहे रोटी नहीं खास। हाँ, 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 ले भाई के झोला लान, चल दो, हाँ। झोला लाबे। ए ले धर। बाँचही तेकर कछु खा लँव। का बाँचही ओमा? जा जल्दी आबे अउ। आ दे, जमे बर्तन के मांजत ला हाथ ह ठुठर के। का होथे बर्तन धो के, एको ठो वॉशिंग मशीन ले देते त मोर दुख तोला दिखबेच नहीं करे। कछु करा मैं ह। ते जाड़ मन म बूता कर करके थक जात हूँ। हाँ, जाड़ जाड़ म सब फट ठुठर के, ए दे आगे। ए, पिसा दे जी। हाँ, पिसवा दे रे। अउ जा बढ़िया मस्त कुर्रुम वाला चीला बनाबे ना, ऐसे लुल्लुर वाला चीला मोला बने नहीं लागे। ते मैं थोकुन सीमेंट बालू मिला देवा, तेकर तोर बढ़िया लागही। अब मैं जानता तसने बना, हाँ, खाबे त खाबे, नहीं खाबे ते झन खाबे। हाँ, हाँ, जा ना, तोर मन लागी तइसना बना डर। तोर से तो बातेच करना बेकार हे। हाँ, तो जा ना, काकर जग गोठियाबे, जा, ओकरे जगह। जा तो भौजी जग गोठिया मैं, हाँ। रोटी बन के एक झन कहाँ किंदरे गे हे? ये दे। हाँ जी, जा जी, त चटनी पीसबे, मैं साग नहीं माने, आगी रीता हो गे हेवय। कैसे बात करथस जी? गाँव में मोर ओतके कन इज्जत हे, अउ तोर चक्कर में मैं इज्जत के चटनी पीस देवां? त तैं घर में चटनी पीसबे, त गाँव के कैसे जान पता चल जाही? बतोइया के कोई कमी नहीं है जी, गाँव में, ना घर में। कोन बात हे, कोन मोर घर के बात लेथे, कथे बता तो, अगर मूल नहीं सिल्ला, मोला कहिबे तैं। रुक एक मिनट। आ ले धर। एला कैसे करे मैं हा? सील डार अपन मुहूं ला। ए त का कथस? बिहिंचे धरम ला भौजी जगह जाके घर के भेज जा मोला बतात रथा ते नो हे। सील डार ना अपन मुहूं ला। अजी, ओ हा ना अपन घर के बारे में बतात रहिस जी, त कहत कहत थोकन मोरो मुंह ला निकल गे। अब समझ सकत तो हस तैं हा। हाँ, हाँ, समझे के ठीका अतका ल त मइच लेके राखे हैं। ले भाई गे रिसा झन, आज के चटनी मैं पीस देता हूँ, ले जाता हूँ। दादा, भाजी मन तो कड़का कड़का हो गे हे, एला नी टोरिहां त फिर तो आने मन के नजर ह गड़े रही। तेकर टोर के रांध डारिहां आज, जाथंव टोकरी ले आनत हंव। हाँ जी। चलो मोर संग भाजी टोरे लाग देबे जी। अब तोला भाजी घलो टोरे बर मोर संग चाहिए जी? तब तहूँ इच घर म रहिथस त नी कहिहां। चल। इच घर में? मैं का ए घर में किराया में रथंव? हाँ, त किराया सही तो रहिथस तैं, अउ का? किराया में? त अउ का? ये घर, ये जमीन जायदाद सब मोर नाम में हे, त मैं किराया में रथंव? जमीन जायदाद भले तोर नाम में हे, लेकिन राशन कार्ड मोर नाम में हे, बिजली बिल मोर नाम में हे। त राशन कार्ड अउ बिजली बिल ह तोर नाम में हे, त का होइस? ये घर के सब खर्चा, ये घर के पूरा जतका लागत हे, ते सब ल मैं तो चलात हवं। वाह रे, एक ठो गाड़ी ल तो चला नहीं सकस, घर ला काय चलाबे तैं ह? अउ घरो मोर महतारी वंदना के पैसा से चलत हे। बारी। लागत हे मइच किराया में रहत हंव कहूँ कस। जा टोकरी लानबे, भाजी ल टोर के लान देत हंव। हाँ, त ओइला सीधा कहिते त काबर सोरा हे, सोरा के बारा ल सुने बर लागतिस तोला। चल जी, टोरे बर कहिबे त नहीं सुनय। आ ले धर, चला देती टोरबे। हाँ। अब आन देती। हेलो। कहाँ हस जी? मैं बाहर आए हंव जी। मोला तोर से एक ठो जरूरी बात करना हे। मैं अभी बात कर नहीं सकत दादा, मैं अभी बहुत बिजी हंव। तैं ह बिजी तभे रहिथस जब मैं तोर जगह पैसा मांगथंव त, बाकी टाइम तैं ह रील सरकात रहिथस। हैं? हेलो, हाँ, आवाज नहीं आते जी। हेलो, टावर नहीं कहूँ कस लागत हे। काय करत हस लूतन? ये दीदी, आव, आव। भौजी आए काय? हेलो, काय कहत रहे जी, बता तो। ये दे, वो तोर देवर जगह फोन लगाए रहे हंव, बुलात हंव, नहीं आते। ले तो चल, तोर संग एक ठो मोर काम हे, चला। तोर वीडियो तो भारी वायरल चलत हे, तोर संग बनाहा ना तो महूँ वायरल हो जाहाँ कहिके ना, एक ठो वीडियो बना दे मोर संग कहत हंव। राम, मैं गाना चालू करके आत हंव। हाँ जी। आय? काबर बुलात रहे मोला? बुलाए हंव त तत्ता बेर नहीं आस तैं ह। काकरो आवाज आत रहिस, कहूँ कस लागत रहिस, कोन आए रहिस हे? का, कोई नहीं आए रहिस हे बा। मैं सुने हंव, कोई आए रहिस हे। हाँ, तोर भाभी आए रहिस जी, वो दीदी ल बुलाए रहे हंव मैं ह। कहाँ हे? कहाँ हे का? चल दिस अपन घर, का ओला रखे रहिहंव मैं ह। अब तैं रील वीडियो देखत रहे ना ओमे, अपन आप ला भारी बिजी बताथस तैं ह। रील का जिनिस ला कथे जी? मैं तो ओला जानबेच नहीं करंव, बाप पुरखा म देखेच नहीं हंव तेहर। रील काला कथे तेहर? अब तोला एक ठो बात पता हे जी, तोर भौजी ह ना बहुत फेमस हे जी, रील वीडियो बनाए रहिस एक ठो इंस्टाग्राम में ना, ते ह वायरल हो गए हवय, तो एला देखे हंव ना तो महूँ ओकर संग वायरल हों कहिके ना वीडियो बनाए हवं, जाने? तो ओला तो मैं पहिली ले जानत हंव जी, दिन रात तो ओकरेच रील वीडियो देखत रथंव तेहर। फिर तो तैं कछु नहीं जानस, काला रील कथे, बाप पुरखा म नहीं देखेस तैं तो। मेन काय काम रही तेला त बता तैं ह, जेकर बर मोला तैं फोन करत रहे। अउ घर म का खंगे हे, का नहीं खंगे, ओकर चिंता हे तोला? धन नी हे कि दिन भर रील वीडियो खिसकात बइठे रहिबे। हाँ, ले ले, ठीक हे, वो 5000 रुपया दे रहे, तेला दे तो मैं का का खंगे ततका लान दहूँ। वो 1000 खर्चा हो गए हे, बिजली बिल अउ दूध वाला के देहे हंव तेला। खाली 1000 तो हे। तोला एक ठो बात पता हे का? मोर बबा मन न गौंटिया रहिस, गौंटिया, वो बहुत बड़े गौंटिया हमर गाँव के। पैसा वा के कोई टेंशन नहीं रहिस हे, निश्चिंत रह पैसा बर तैं ह। फिर तो मैं ठीक करे हंव। काय ठीक करे हस? वो बाकी पैसा बचे रहिस ना, ते मैं ह रील बना के कन कुछ कुछ सामान मंगाए हंव जी ऑनलाइन। जाते तो कुछ कुछ मंगाना रहिस मोला। मोर बबा मन गौंटिया रहिस हे, मैं नो हंव, मैं तो निच्चट भिखारी हंव। ये सब वो रील वाली भौजी फेमस के चक्कर में होथे। आज के बाद ओकर वीडियो नहीं देखूं, चार झन ल अउ बरस दहूं। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा हे आप मन ला हमन के वीडियो अच्छा लगिस होही। अउ अच्छा लगिस होही त संगवारी हो, वीडियो में लाइक, शेयर अउ कमेंट करे बर झन भूलहा। अउ जे मन चैनल में नया होही ते मन चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहा। त संगवारी हो, अतका दिन ला वीडियो थोड़ा लेट से आत रहिस हे, हाँ। काबर कि खेती खार के बुता बाँचे रहिस त अब तो पूरा हो गे संगवारी हो। त अब से वीडियो में हमन डेली अपडेट रहिबो। अउ आप मन ला इंस्टाग्राम में बतात रहिबो कौन कौन से वीडियो आत हे तेला, त इंस्टाग्राम ला भी फॉलो करके रखे रहिहा संगवारी हो। अउ जे मन चैनल में नया रहिहा एमा, तेहा सब्सक्राइब कर ले रहिहा संगवारी हो, काबर कि इसने वीडियो नया नया आतेच रही। त चला संगवारी हो, फिर मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।